जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत है सबके अपन यूट्यूब चैनल योगू सीजी व्लॉग में संगवारी हो। कैसे हो आप मन? सब बने बने हो नहीं? आशा करत हो सब बने हो, स्वस्थ हो, मस्त हो। हमन जो है सब स्वस्थ हो, मस्त हन। अभी आवाज़ थोड़ा ही लगत होही, बाकी ठीक हम यहाँ। तो चलो, आज के वीडियो में बने रहा संगवारी हो। करवा चौथ के बाद वाला ये व्लॉग हरे, तो वीडियो में अपन बने रहो, वीडियो पूरा देखो। वीडियो अच्छा लगे तो लाइक, कमेंट, शेयर कर दो और नवा भूतेर मन ह सब्सक्राइब करो यार, जल्दी जल्दी फटाफट से, प्लीज प्लीज। 60,000 तो करो अभी, 55 और में 500 बाकी है, 500 पूरा करो, फिर 60,000 करो, फिर 70, 80, 90, ठीक है। इंतजार है मोला, सब्र करत हूँ। तो चलो, आप मन करा सब्सक्राइब। संगवारी हो, तो चलो आज फिर से साफ सफाई में भिड़ गेन हमन ह एदे। तो अभी मैं माँ के रूम ला साफ सफाई करत हूँ, एकर पेपर वेपर मन ला, सामान मन ला हटावत रहे हूँ, अउ पेपर ला हटा के साफ सफाई मतलब झाड़े हूँ पहले, फिर पोछे ओछे वाला काम। तो दीदी भी भिड़े हे, बाकी ओहा दूसरा साइड ला करत हे, मैं दूसरा साइड ला करत हूँ। मैं माँ के रूम ला करत रही हूँ, तो दीदी जो है बाहर सीढ़ी मन ला अउ मतलब बाहर के एरिया ल पूरा करत रहिस ओहा। जे रूम ला मैं साफ करत रहूँ, ओ रूम के बाहर ला, यानी कि पूरा दीवाल वगैरह मन ला, सब ला। तो नीचे साइड में झाड़ू लगा हूँ, देखो दीवाल साइड ये पतला रहिस झाड़ू हा, तो घुस के तो जितना निकलिस धूल उतना निकाल लेहूँ। अउ खसका तो मैं सकव नहीं संगवारी हो, अकेला कतना खसका सकबे, वजन रथे, है नहीं, डबल बेड हरे अउ। तो फिर एदे दीदी भी एती देखो, एदे साफ सफाई करत हे ओहा। मैं एक ठो कैमरा शूट करने वाला भी एक ही झन, तो दोनों तरफ शूट नहीं हो सके इससे मोर से, है ना। मैं हा शूट करत हूँ कि साफ करहूँ, मैं हा एती रूम में कैमरा फिट कर दे रहे हूँ, बाकी अब करत रहे तो दिखत रहिस गा, अब ओला दिखाना है तो कोई अउ दिखाही तब बनही, अब मैं हा, है नहीं। तो दीदी बाहर ला पूरा करिस हे गा, मैं बतात हूँ, मतलब कि दिखाए तो नहीं हूँ, लेकिन बतात हूँ सिर्फ कि बाहर ला करिस। फिर मैं पहली ये वाला रूम ला करत हूँ ना, वही रूम के जस्ट बाहर ला दीवार मन ला साफ करिस हे, गाड़े वाला रूम ला साफ करिस हे, अउ सीढ़ी वगैरह मन ला पूरा जो है साफ करिस हे। अउ मैं हा एती निरमा, मतलब जो भी पहली लाइजॉल और निरमा पानी मिक्स है, तो ओकर से पहली पोछे हूँ अमर अमर के कूद कूद के, जितना धूला साफ होइस हे, फिर ओकर बाद साफ पानी से एला फिर से पोछे हूँ मैं हा। तो ये माँ मन के रूम हरे। माँ वो अपन अभी तक से कोनो कमेंट नहीं करे हे, फिर भी से बतात हूँ, माँ अभी गाँव गे हेबे, तेकर सेती अभी मोर वीडियो में दिखत भी नहीं है ना, साफ सफाई में कुछ भी में ओहा नजर नहीं आत हेबे। करवा चौथ के दिन भी आप मन देखे हो नहीं दिखिस हे, तो अभी ओहा थोड़ा से दुखद कार्यक्रम के वजह से गाँव गे रिहिस हे, गाँव गे हे यानी कि। तो फिर एकर में लग गे हूँ एदे सामान मन ला, जो भी सामान हटाए रहे ऊपर ये दे टेबल से, तो एकर अवार्ड मन हरे संगवारी हो, ओला मैं दिखावत रहे हूँ, हंसत रहे हूँ अवार्ड मन ला, ऐसे कि पोछत रहे हूँ, जमात रहे हूँ। एकर लल्ली ह वाइपर लेके लाए रहिस हे, दीदी मंगाइस होही तो। फिर गुलदस्ता उलदस्ता जितना भी सामान रहिस, पेपर जिठा के ओला पोछ पुछी के मैं हा रखे हूँ। अब बारी है ये नीचे वाला खंड मन ला सबला झड़ाए के अउ जमाए के, तो मैं बैठ गए हूँ लतिया के अउ पेपर जमाए हूँ, सब सामान ला जैसे के तैसे वैसे रख देहूँ, ताकि छांटे वाला काम ला माँ ह करही। का सामान ला रखना है, का सामान ला नहीं, मोला समझ नहीं आत रहिस हे, काबर कि ठन जरूरत के सामान भी रथे ना, तो मैं देख देख के ये दे रख देहूँ। अउ बाकी माँ ह ना तो देख के करही, मैं सिर्फ जमाए के काम ला करे हूँ। अब एकर देखत रहो तो मोर पुराना फोटो मन भी मिलिस हवे, तो बहुत सारा अच्छा अच्छा चीज देखे बर मिलिस हे। ओकर बाद संगवारी हो, आप मन चलो देखो आप मन का दिखही तेला। चलो संगवारी हो, लाइव मुसवा पकड़बो, ठीक है? पकड़ा गे। एकर भाई दुन बहिनी दुन कौन हरे ते भाग गे। अब एला छोड़ दिस हे लांच में। ये दूसरा एक ठन ला दीदी अभी धर के लेगिस लइका मन ला दिखाए बर। मुसवा ला इसने पकड़ देथा संगवारी हो, छोटे वाला भी, बड़े वाला नहीं। आ, तीसरा हुआ है, तीसरा। यहाँ रे। दे, अब धर के जा। ए, दे, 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 कूद, तीसरी करी, करी, करी। ए, झिल्ली, धर तो, धर दे, दे, दे। कति भाग गेगा। गिर गे रहिस दादा। चलो। हमर कमैलिन बेटी हे, देखो, सब ला करिस बिचारी ने, अउ सब ला छवि करिस, अवे जबरन के थक के बैठे। वीडियो के सामने दिखाए लगथे ने। करे हो कि हाँ बेटू, हाँ, हाँ, संगवारी हो तो साफ सफाई करके नहा धो के खा पी के रेडी। अभी 3:30 बजत हे, घड़ी दिखत नहीं। हाँ, हमर लइका ह देखो, सुते हे, रोवत हे। हाँ, जो बेटा। हाँ, बिछा डरे हंव, देखो, दम निकाल। तो चलो संगवारी हो, एला सोवाथों मैं, हाँ, शाम को मिलबो, ठीक है। धूल में एकदम खुजलावत हे, धूल मन के सेती। काली धोए रहे। चलो। संगवारी हो, अभी सो के, मतलब, सोए तो नहीं रहूँ, ऐसे लेटे रहूँ, आराम करे हूँ 2 घंटा। उठे हूँ, ऐसे पानी तो दोपहर के ही गिरत, इसे बात दोपहर में दिखा नहीं रहे हूँ। देखो, गिल्ला गिल्ला है पूरा माहौल है, मौसम भी एकदम ठंडा है, मतलब पानी गिरे आज बहुत। हाय, काले नहीं गिरिस तो बने तो चंदा ही नहीं दिखतिस, है नी? चलो, बने रहो आप मन। आवाज कम आत काबर के बीचे में हा, मोला अच्छा ही लगत, मतलब। ये देखो, मतलब, शाम के उठे हन, तो ये देखो, इतना बड़े गिफ्ट आए हमारे घर। बिस्किट भरा है राखी, बिस्किट वाला। गिफ्ट के साइज ला देख सकथो, कतका बड़े तेला। हाँ, वाह, ये दे, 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 ए। त देखबे त अतने पेट भर जाही। ये वहाँ नहीं रहा, हाथ दे दो, जाबो। कहीं मस्त पैकिंग है ना, कि नया हाथ झोला। इला कथे संगवारी हो, दिखे में चांद सुंदर। अब आगे ला जान सकथो भाई, हमन नहीं बोला ना बाजू। एकर अंदर में बिस्किट बस भरा है, दे दे। स्वाद अच्छा है, लेकिन बिस्किट के है ना, हमन खा चुके हैं। चलो ठीक है, अच्छा दिखिस, मस्त गिफ्ट है, पैकिंग है तो अच्छा, तो देखात हो मैं, इससे कोई खास नहीं है। संगवारी हो तो चाय बन गई, चलो देखो मैं चाय दीदी अउ पापा ला पर्दा लगावत हे। पापा पर्दा में लगावत हे। देख के, देख के, देख। ओ दे पार के है, दे निकल के। दे हा। ठीक। मच्छर मन घुसथे। ले, ले। चॉकलेट के कहा मेहंदी ला तो देख ना, खाए बर कैसे। हे दादा, सही में, इससे पगली का तो माँ पतियाए नहीं, मेहंदी है बेटा, मेहंदी। प्रसाद। ये लो। हमें? जा कपड़ा लाबे जा। चेस्टू मोर प्रसाद दे बर है। अच्छा, लड़ी दे दे। आई, घर में भूंजे हे अभी तक। तो ये पोंछ ना। ले नाच ना जी एक बार जी। वो भाग गए, भने नाच। संगवारी हो, सेमी साग तोड़त हूँ। हाँ, चलो, नाचो सुआ। हाँ। चिरई मन ला देखना। फूलगोभी। काजल देख ना, हगवा गे हवे झोला धर के। डाली बेटा, चावल ला डाली, डाली। अउ जाए बर संगवारी हो, देखो एकर मन के सुआ ला। रिया चिया, रिया हा चिया बनाए हे ना रिया? तो कोन बनाए हे? रिया अपन चिया रखे। ए, बने हे दी, देखो। ए, तहूँ जाबे, जा ओ दे। ओमन जात दीदी मन ह। अगले साल जाबो बड़ी माँ से जाबो। अगले साल ए। संगवारी हो, शाम के बेरा हो गे हे, अउ मैं टमाटर काटत हूँ, काबर कि चटनी बनाहूँ, पताल चटनी दाई, पताल चटनी। चलो बने रहो अपन ह, अउ कंघी वंघी भी नहीं करे हूँ आज, एकदम कैसे लगत हे, थकावट लगत हे, तब साफ सफाई कर दूँ, ज़्यादा हो गे काम ह, काबर कि समय भी तो नहीं है ना, दिवाली सफाई करे से पड़ी। चलो चटनी बनाए बर बोले। संगवारी हो, अब ना मेथी आगे, देखो, त आज टमाटर चटनी में जो है मेथी डालहूँ मैं, डाले हूँ मतलब कि प्याज, मिर्ची, मेथी के फोरन। चलो बनाए के बाद दिखाऊँ। देखो ना कैसे खेलत हे, जाऊँ। साड़ी पूरा, पूरा ओढ़ ले। संगवारी हो, तो आज के वीडियो बस इतने हे। वीडियो में अतका जुड़ा के लिए बहुत बहुत धन्यवाद। और वीडियो ला एक लाइक जरूर कर दहू। और हमारे घर के ना पूरा साफ सफाई हो गे हे। एक ठो, ए बस बचेगा, पूरे उतरे। अरे बाबा बन गई है रे छवि रे। चलो, राधे राधे बोल रहा है। हाँ ना, वो तले, तब भाई। रुको तो एक मिनट, एक मिनट। चलो, संगवारी, टाटा, बाय बाय, राधे राधे। राधे। हाँ, सुबह, सुबह। ऐसे बोल ले, राधे राधे बोलना, एक बार बोलो, तू गंदी हो गई आजकल, नहीं बोलती है जी। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी, मिलबो नेक्स्ट वीडियो में, ठीक है। अभी ये थोड़ा सा ये करत हे, दादा अभी आए नहीं था। काम को तब मेहंदी दुए दिन में निकल गई।